लेकिन वही जगह कथा बा जहाँ छूटल बा जब मेघनाथ कुंभकर्ण मारल वही रावण सुनले कहते रे कोई सब वीर हमें से बानर भान का मारला से मरा गए वीर कोई सब रावण हो प्रतिज्ञा कर लिए प्रभु संग जाई बरहठ करी हो बिन प्रयास भव सागर कहेंगे हो ही भजन नहीं दाम सके हाँ मन क्रम वचन दृढ़ मत प्रतिज्ञा करके घर से चलल कहला जब हम चलते समरभूमि में दशानन चलता नहीं बाबा जोड़ी ले चलता जब समरभूमि नाम अरे तपसी लोक तपसी मान प्रतिज्ञा करके चलत प्रभु संग जाई बैरहठ करी हो अब बिन प्रयास भव सागर रावण ज्ञानी रहे ना बहुत बड़ा ज्ञानी था जान बूझ के भगवान से बैर बढ़ौलस एक और वजह है जे जान गई हमरा खानदान के मैं लोग भैया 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 रावण जब जान गई हमारा परिवार के लोग मैं निश्चरवादी हो गए उतावला हो गए मत में जोश में अपना होश के खो देले जान बुझ के भगवान से पैर ठानले काहे जानता नहीं काहे खाती ये खाती ये हनी के माने के मुक्ति बनवा दी प्रभु संग जाई बैरहठ करी हूं बिन प्रयास भव सागर तरी हो कहे जे हो ही भजन नहीं तामस देहा मन क्रम वचन दृढ़ मत मूसर को धन ही बनी जनल से अभी मन के विचार उल्टा हो गया कहने के मन के मुक्ति बनवा दी है हां उल्टा बड़ा सा अरे चल तारी अब समरभूमि में अबू दीन आगुल बाबूजी समरभूमि रावण गई भगवान राम से लड़ाई प्रारंभ भइल समरभूमि में जब थाके लागल
चले लागल भाला छिया दोनों सबर में सेना खड़ा हो गई जय श्री हर हर चले लागल भाला छिया अरे तो खंडो खंडो हाहाकार मच गई। बहुत बहुत रुपया पुरस्कार भैया के हार्दिक अभिनंदन शुभकामना। हाहाकार मच गई। धारी है धारी है धारी है धारी है आई है मचल हाहाकार ऐसा जनाता जे आए बुझावन जब प्रलय हो जाए दुनिया ऐसा जनाता जे आए अरे परलय का जगदीश से जब समर में हारे लागल रावण जन से हमार निश्चित रूप से पराजय हो जाई समर से भाग के आके आप विजय के प्राप्ति खातिर यज्ञ पर अनुष्ठान पर बैठ गई यज्ञ करे लागल। विभीषण कहले जे मालिक भैया आप यज्ञ पर बैठ गए आई यज्ञ यदि संपन्न हो जाई तो धरती पर उनका के मारे वाला केहू वीर बार देखिए शास्त्र बतावता जे जौना यज्ञ कैला से जौना पूजा कैला से दुष्ट प्रकृति के आदमी के बल मिले वो पूजा के वो यज्ञ के भंग करा देहले में कौनो दोष भगवान आदेश देने लक्ष्मण जी के हनुमान जी के जाओ और रावण यज्ञ कुंड पर बैठल बा हम कुंड पर बैठल बा ओकरा यज्ञ के विध्वंस कर दो। हेलो रावण हम कुंड पर बैठ के जाप करता हनुमान जी पीछे से आके हुम्मत के मारले पीछे में कहले ई कौन रोहन भइला खाई खन के गहराई से रे गेले रे नी ई तरह में शोभा देता मंत्र पढ़ल जाप कई जौन हो तो ना कर जब पीठा देखला के छोड़ला समरा दंगला आयो जया के जो पतारो मंत्र ऐसे तहर घोर ना बाची अरे बुझी तोरा दीपक के ज्वालावा जो कहाँ बोलता है 10-20 गो बाही के बाल गुमान कले रहो आवे जब वही जैसे क्रोध में रावण उठल रावण हो दिल ने ना मारत रहे कहिया ले जानता नहीं रामचरितमानस पढ़त चढ़े तो बुझाई जातना दिन ले भगवान के द्वेषता में लड़ाई करते रहे लेकिन हृदय में जगत जननी भवानी के बैठा के तब लड़ाई करे गोस्वामी जी लिखा था नहीं जिनके वसत उर जान की मम जान की उर प्राण है जिनके वसत उर जान की मम जान की उर प्राण है जेकरा में भगवान के जान बसता जानकी माता में और वो जानकी माता के हृदय में बैठा के स्वरूप के धो के आके भगवान से लड़ाई करता वो दिन माराते हैं विभीषण के बताओ लगा जे 31 गो तीर भोंक दो पहल के दिन ना कह देले रहते वो जाओ 31 गो तीर मारे गो एकरा ढोहिया में मार दो ना सभी ने चावत राम गोसाई या नर नाचत मरकट की और क्रोध में जहिया रावण उठल हन कुंड पर से आ भूला गई जगत जननी भवानी के अपना दिमाग से हटा दिलस क्रोध में उठल खाली देख लेके समर में गई भगवान जान गेले जे आज एकर पूंजी गई बा कहीं जे मोय देहिया देख ले जब देखले जे ने कहीं जानकी बाड़ी ना
जगदीश से भई तो मन में कोई के खीस सरसत तीर छोड़ ले 31 पटल 10 भुजा संग में पटल 20 भुजा संग में 10 हो लड़ाई जगदीश से तया के पूज गोइल महाराइल 10 शीश रे लड़ाई जगदीश से कल्पना सपना भइल पढ़ल लिखल आदमी खातिर कुल बात तो जे भूत काल के कैल कल्पना सपना भइल हम तमराइल सब में अरे लेके कुल परिवार रे लड़ाई जगदीश से अपने तमराइल लेके संग कुल परिवार ने लड़ाई जगदीश से भरी रावण कहिया मराई अपने तमराइल संग में लेके कुल परिवार लड़ाई जगदीश से भरी खोज खोज के रावण अपना खानदान के लोगों के मोहलस केहू पाताल लोक में रहे केहू आकाश लोक में रहे जी हमारा सबका के खोज के मुआ दिलस मोलस ना अपना पूरा परिवार के मुक्ति बनवा दिल जे भगवान के हाथे मरल हो तो हम लोग के मुक्ति मिल जाए महाराज लो बबुआ बबुआ ऐसे कहल बा जे भूत काल के कैल कल्पना सपना भइल अपने तमराइल सब में लेके कुल परिवार रे लड़ाई जगदीश से तो बैर के वो जंग भइले भगवती से 20 हो लड़ाई जगदीश से रावण हो दिन महाराज जे अब बैर के वजन ज्यादा हो गई भगवती के वजन कम हो गई बैर भाव भगवती से कोई स्कूल परिवार के स्वभाव के सिद्ध कैलस इतिहास रे लड़ाई जगदीश से तो ई समय मिल गए मनी अवसनी रे लड़ाई जगदीश इस माने भगवान राम मनीष माने मुनि महात्मा अनिश माने राजा रावण जे तेरे मुनि महात्मा अंत में जाके भगवान में समर्पित हो जाला वही तेरी रावण अंत में जाके भगवान में समर्पित हो। बोलिए राजा रामचंद्र की